तो स्वागत करतानी हम रउआ सबके हमनी के आपन भोजपुरी भाषी चैनल हमार भोजपुरी में। एक्सेंट भाषा के, बोली के, बोले के जौन स्टाइल होला, जौन तरीका होला, जौन शैली होला, ओकरा के एक्सेंट कहल जाला। और ये हर एक देश के अलग अलग रहेला। हर देश के नागरिक के जौन बोले के अपने को स्टाइल बा वो अलग अलग रहेला। जैसे हमनी के अक्सर सुने नीजा अमेरिकन एक्सेंट, ब्रिटिश एक्सेंट, फ्रेंच एक्सेंट, जापानीज एक्सेंट, चाइनीज एक्सेंट। आई एक्सेंट डिपेंड करेला हर देश के जौन प्राकृतिक संरचना बा ओकरा पर, उ जगह जलवायु पर। चूँकि हमनी के भारत देश जौन बा तौन ई क्षेत्रफल के दृष्टि से एगो काफ़ी बड़, काफ़ी विशाल देश हटे। और एजा ए देश में रउआ पूरब से पश्चिम, उत्तर से दक्षिण चल जाई, आपके हर जगह असमानता मिली, विभिन्नता मिली। और ई विभिन्नता वैसे ही हमनी के देश के एगो खासियत हटे। यही से ए देश के हमनी के अनेकता में एकता वाला देश कहल जाला। अ कंट्री ऑफ यूनिटी एंड डाइवर्सिटी कहल जाला। एजा हर राज्य में रहे वाला लोग के जौन भाषा के, बोली के तरीका बा, जौन स्टाइल बा तब अलग अलग बाटे। जैसे गुजराती हो गए, मराठी हो गए, साउथ दक्षिण भारतीय हो गए, पूर्वी भारत के लोग हो गए, माने हर जगह के लोग के जौन की एक्सेंट बाटे, बोले के तरीका बाटे। और बोले के तरीका ही ना, रहन सहन, खान पान, पहिरन पोशाक, जौन त्यौहार हो गई, धर्म के प्रति अपन जौन आस्था हो गई, धर्म हो गई, सब माने सब में विभिन्नता बा, सब अलग अलग बाटे। अब रउआ सभी सोचब कि एकरा में हम नया का बताओ तनी। तो हमरा ई बात में नया कुछ नहीं खे भाई, बिल्कुल नया कुछ नहीं खे। ई रउआ सब पहले से जानते बनी। नया भले कुछ नहीं खे, लेकिन नोटिस करे लायक, संज्ञान लेवे लायक जरूर कुछ बा। और जब रउआ सब वीडियो के पूरा अंत तक देखब तो रउआ सबके खुद ब खुद समझ में आ जाई। कोनो भी राज्य के लोग के पहचान अगर आप उ लोग के राज्य से करी, उ लोग के भाषा से, बोली के जौन स्टाइल बा, तरीका बा, ओकरा से करी, तो हमरा ख्याल से उ लोग सम्मान आ गर्व के अनुभूति करत हुई हैं, उ लोग के होत हुई। लेकिन ई जौन बा, ई भावना, ये हमनी के जौन उत्तर भारतीय बानी जा, खासकर यूपी बिहार के रहे वाला लोग के अंदर कई भावना बा। हो सकेला कि हमार बात सुन के रउआ सबके खराब लगे, तो लागहू के चाही, कहे कि हम खराब लागही खातिर बोलतानी। जब एगो मद्रास में रहे वाला लोग के आ मद्रासी बोले वाला लोग के मद्रासी कहल जा सकेला, उड़ीसा में रहे वाला लोग के उड़िया कहल जा सकेला, महाराष्ट्र के रहे वाला लोग के मराठी बोले वाला लोग के, मराठी भाषा बोले वाला लोग के मराठी कहल जा सकेला। तो ऐसे अगर बिहार में रहे वाला लोग के बिहारी कहल जाता, और अगर भोजपुरी भाषा बोले वाला लोग के भोजपुरिया कहल जाता, तो सुन के मिर्ची कहे लग जाता, और सबके मिर्ची कहे लगे लगेला। अब बिहार में रहे वाला लोग के बिहारी ना बोलल जी तो का बोलल जी, भोजपुरी भाषा बोले वाला लोग के भोजपुरिया ना कहल जी तो का कहल जी। आई डोंट अंडरस्टैंड व्हाट इज रॉन्ग इन इट। जौन गर्व करे वाला बात बा ओकरा में हमनी के अपमानित महसूस करे लगत नहीं जा।
बीइंग बिहारी, बीइंग भोजपुरिया इज़ अ मैटर ऑफ प्राइड एंड नॉट शेम। और एक बात कि जे भी औरत चाहे मर्द, लड़का चाहे लड़की, जे भी होखे, अगर वो तीन चीज़ के अपन माटी, अपन महतारी, अपन मातृभाषा के सम्मान करे नहीं सकत, सम्मान देवे नहीं सकत, तो वो अपना लाइफ में कभी भी सक्सेसफुल ना होके सकी, कामयाब ना होके सकी। आज़ाद भारत के पहला राष्ट्रपति देवे के गौरव अगर कोनो राज्य के बा तो वह बिहार। ए देश के पहला राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जिनका जन्म 3 दिसंबर 1884 में भइल रहे, वो कौन राज्य के रहला है? बिहार के सिवान में वहाँ के जन्म भइल रहे। और भारत के पहला महिला गवर्नर के रहली सुचिता कृपलानी। कहाँ के? उत्तर प्रदेश के। बिहार के नालंदा यूनिवर्सिटी के विश्व के पहला विश्वविद्यालय, पहला यूनिवर्सिटी होखे के गौरव प्राप्त बा। ये नालंदा विश्वविद्यालय के स्थापना 5वीं सदी में ही हो गए हुए। 5वीं सदी में गुप्त काल के रहला है कुमार गुप्त प्रथम, उनका द्वारा ये विश्वविद्यालय के स्थापना बिहार के नालंदा में करवाल गई हुए। और जरा में भारतवर्ष से ही ना, कोरिया, जापान, चाइना, इंडोनेशिया, तुर्की जैसन देश के छात्र शिक्षा ग्रहण करे खातिर नालंदा विश्वविद्यालय में आवत रहे लोग। 8वीं शताब्दी से 12वीं शताब्दी तक पूरा विश्व भर में बिहार के नालंदा यूनिवर्सिटी के शिक्षा के तूती बोलत रहे। जरा सोचिए, इतना 1000 साल पहले ए राज्य में शिक्षा के का स्तर है, उन्नत स्तर, जहाँ उस समय में कतने संदेश बढ़े जहाँ के लोग अभी आदि मानव वाला जीवन शैली जियत हुई है। एजा शिक्षा अपन ओसन प्रगतिशील, प्रगत, उन्नत स्तर में रहे। ये हमने के दुर्भाग्य बा कि हमने के अपन अनमोल धरोहर के संजो के ना रखे सकनी जा। कभी देश विदेश के छात्र भारत के बिहार राज्य के नालंदा यूनिवर्सिटी में शिक्षा ग्रहण करे खातिर आवत रहले। और आज स्थिति बा कि एजा के लोग हायर एजुकेशन के नाम पर हार्वर्ड यूनिवर्सिटी, ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी जाता है। यूपीएससी, यूनियन पब्लिक सर्विस कमीशन, जरा के कि सबसे कठिन परीक्षा मानल जाला भारत के, एकरा में भी सबसे ज़्यादा नाम अगर केहू करेला तो बिहार के छात्र ही रहेला। भोजपुरी जा कहे कि भोजपुरिया छात्र रहेला। IAS, IPS, IFS, IRS जौन के यूपीएससी के टॉप मोस्ट पोस्ट हटे, ए पर मैक्सिमम बिहार के ही लोग बढ़े ए पोस्ट पर। तो इतना सब बात के कहला के जौन सारांश निकलता, जौन सारांश बा जौन हम बतावल चाहते नहीं, वो ये इतने कि अगर आपके केहू बिहारी कहता, अगर आपके केहू भोजपुरिया कहता, अगर आपके केहू यूपी वाला कहता, तो ये बात पर गर्व महसूस करी, कहे कि हमने के लगे गर्व करे खातिर बहुत कुछ बा। हीन भावना से ग्रसित मत होखी।
बीइंग अ भोजपुरी, बीइंग अ बिहारी इज अ मैटर ऑफ प्राइड एंड नॉट शेम। बुझे? स्थिति तो ये बा कि जे मूल रूप से यूपी या बिहार के हवे, जिनकर भाषा भोजपुरी ह, जिनकर बाप दादा परदादा सब भोजपुरिये बोलत आइल बाटे, वो अगर अब जाके शहर में रहे लागल बड़न, चाहे कोनो कारणवश कुछ दिन खातिर शहर जाता रहे, शहर से आवता रहे, भोजपुरी भाषा बोले भूल जाता लोग, हिंदी में खिटरी पिटरी करे के बा। अपना बाल बच्चा से भोजपुरी नहीं बोले का ही दादा, भोजपुरी बोलब तो लोग हमरा के गंवार समझ ली हैं। मने का भोजपुरी गंवारपन की निशानी ना है भैया, भोजपुरी भी एगो सम्मानजनक भाषा है। अपने शहर में रहे वाला सो कॉल्ड मॉडर्न शहरी लोग भी भोजपुरी बोल सकेला, पढ़ल लिखल गुणी लोग भी भोजपुरी बोल सकेला, बिकॉज भोजपुरी इज जस्ट अ लैंग्वेज like all other regional languages. Speaking Bhojpuri is not a sign of being illiterate, being uneducated, being uncivilized. And if so, then it must be happen with all other regional languages too. That's it. अंत में अगर हमारी बात रुआ सबके पसंद आयल होखे तो ये वीडियो के एगो लाइक करी, ये वीडियो के जितना ज़्यादा रुआ सब के अपन भोजपुरी भाषी लोग बने वो लोग तक पहुँचाई, शेयर करी। ये वीडियो के बारे में रुआ सब जौन भी कहल चाहते नहीं, जौन भी सुझाव देहल चाहन, जौन भी आपके राय बटे वो खातिर कमेंट करी। और ये चैनल के अगर अभी तक सब्सक्राइब नहीं करें तो सब्सक्राइब कर ली, और ये वीडियो में अंत तक बने रहला खातिर रउआ सबके बहुत बहुत आभार।